हेलो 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 बोल बम बोल बम बोल बम हेलो प्रेम सुन बाबा जुनाथ की बाबा बासुकीनाथ की माँ पार्वती की प्रेम सुन गणेश कार्तिक भगवान की नमः पार्वती पतये हारा। हेलो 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 देखिए हेलो बड़ी खुशी के बात बा और हमरा खातिर सौभाग्य के बात बा। बाबा के दरबार में लाखों कवरिया जल लेके देवघर जाता रहे। निःशुल्क पुण्य सेवा शिविर हर साल के भांति ए साल भी आप लोग के सेवा खातिर पूरा टीम पूर्णिया से आके आप सबके सेवा करे खातिर तत्पर बा। तो हम चाहे एक बार जोरदार ताली निःशुल्क पुण्य सेवा शिविर खातिर आप बजा दी ताकि वो लोग के आशीर्वाद के रूप में जोरदार ताली बजा दी लोग आप लोग। और ये शिविर से जुड़ला हमारा बुझाता कि हमरो 9-10 साल हो गए जब से शिविर स्टार्ट हुई बा। और हर साल आप लोग के बीच आवे के मौका मिलेला, आप लोग के कुछ भजन सुनावे के मौका मिलेला। जैसे निःशुल्क पुण्य सेवा शिविर बा हम आप सबके बीच निःशुल्क आईना आ 2-4 गो भजन सुनाईना, आप लोग खुश हो जाए लोग तो बुझाला कि हमार गायकी सफल हो गई, आप लोग के आशीर्वाद मिल जाला था। तो जितना लोग इजा उपस्थित बानी सब लोग के सादर प्रणाम बा। एजे से गोड़ छू के गोड़ लगा देने एक बार ताली बजा के आप लोग प्यार दे दे लोग आशीर्वाद दे दे। जितना लोग भी बाबा के दरबार में जाता सब लोग के बाबा मनोकामना पूर्ण करस। हमेशा आदमी साल भर में ये मौका मिलेला, एक महीना बाबा देवघर में काशी में जहाँ भी बाबा के दरबार में ओजा बाबा रही ना आ लोग जल लेके बाबा के दरबार में जाला जल चढ़ावे। तो जितना भी भक्त लोग के मनोकामना बा, जितना भी लोग जल लेके कांवर लेके जितना भी लोग बाबा के दरबार में जाते सब लोग के बाबा मनोकामना पूर्ण करस। और रउआ लोग से निवेदन बा कि थोड़ा थोड़ा पीछे हो जाए लोग, जो भी लोकल भाई लोग बा चाहे जो भी शिविर से बा, जितना भी बम लोग आवता लोग सब लोग के शांति से बैठाई लोग, सेवा करी लोग, सेवा करो लोग तब मेवा मिली। थोड़ा सा लेट हो चुकल बा, बहुत बहुत धन्यवाद कल चाह निःशुल्क पुण्य सेवा शिविर से जितना भी हमारे भैया लोग जुड़ल बा लोग, आप लोग इतना कीमती समय निकाल के आप लोग देवघर में आई ना लोग आ दिल से सेवा करी ना लोग। और आप लोग के परिवार के हिस्सा बन के हमरो बड़ी खुशी होला। और आप लोग हर साल हमरा के याद करी ना लोग, हम आप लोग के बीच आई ना ऐसे ही हमने के साथ बनल रहो। जब तक आदमी जिया तब तक बाबा के भजन सुनावत रहो। काजू भैया के दिल से बहुत बहुत धन्यवाद। महामहिम सीनियर सिटीजन बाबा कृपा बनल रहा। प्रेम से बाबा जुनाथ की जितना भी बम जो लोग खड़ा भाई लोग बैठ जाए लोग। अब आई बनी तो एगो दूगो ना कम से कम 5-10 को भोजन सुनाई के जाए, बैठ जाए लोग आराम करे लोग। तनी धूप निकलल बा, धूप तनी छाव में बदल जब तब बाबा के दरबार में चले के बा। अरे चढ़ते सावन गूंज उठल बा बोल बम के जयकारी हो। देवघर में दरबार लगैले जय हो बाबा शिव भोले भंडारी हो।
देखिए के बेरी हमारा साथ साथ गोलू भाई के पूरा टीम बलिया से बाबा के दरबार में आई बा। हम तो गोलू भाई बस ये कहो दुनिया में सब लोग पैसा रुपया कमाला भैया, ढेर लोग करोड़पति बा अरबपति बा, लेकिन ये रास्ता में चाहे वो 10 रुपया कमाओ चाहे 10 लाख कमाओ, सब लोग गेरुआ वस्त्र पहन के बाबा के दरबार में जाला। हेजा जरा सेवा करे के मौका मिल गई चाहे वो कोनो रूप में, बहुत कम लोग का ऐसा अवसर मिलेला। तो हम तो ये चाहते वो लोग हर साल आई लोग बाबा के दरबार में हाजिरी लगाए। बाबा के को प्यारा सा भजन बा कि जटा जूटू बरवा लहरे अरे गाना के हरवा राम जहरवा पियले कि जटा जूटू बरवा लहरे अरे गाना के हरवा राम जहरवा पियले राम जहरवा पियले। और वह लोग से बस ये निवेदन रही, हम जानते नहीं लोग पैदल चल के आवते लोग था के लोग हम लोग, लेकिन जब आप लोग के भाई जब आप लोग के बेटा जब भतीजा कलुआ गावे तो मीठ मीठ ताली बजा के प्यार दे हम लोग कि सोहे चंद्रमा लीलारवा हो राम जहरवा देव के देव महादेव ही आइले। संकट में पड़ल सभे उहे बचवले। जटा झूठ बरवा लहरे जटा झूठ बरवा लहरे गाना के लहरवा राम जहरवा पियले ना। जटा झूठ बरवा लहरे जटा झूठ बरवा लहरे गाना के लहरवा राम जहरवा पियले ना। ए राम जहरवा पियले सोहे चंद्रमा लीलारवा हो राम जहरवा पियले। सोहे चंद्रमा लीलारवा राम जहरवा पियले। देखी बाबा से हमनी के जौन मांगनी जब बाबा दे देवे।